ज्वजलपा। सः छगू फरक अभिव्यक्तिया न्हूगु ब्व स्वयेत लं च्वनादीपिं, पियाच्वनादीपिं छिकपिं सकलसित नं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्यू, सः छगू फरक अभिव्यक्तिया ज्याझ्वः न्ह्याबलें नं हरेक महिनाया न्हापांगु शनिबार न्ह्याना वयाच्वंगु दु। व हे दथुइ दु थौं नं झीपिं, थौं नं स्वम्ह स्रष्टापिं न्ह्याबलें थें स्वम्ह स्रष्टापिं थौं नं ब्वना हयागु दु। थौंया स्रष्टापिं खत अमृत मानजः, अञ्जना ताम्राकार व सुरेन्द्रलाल भुजु। हजुर, थौं नं झीसं स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं वय्कःपिनिसं च्वयादीगु वय्कःपिनिगु च्वसुत न्यनेगु जुइ। मतिनं न्यापु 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 यानाः 14पु बाखंत। झासँ दक्वसिबें न्हापालाक न्हापांगु ब्वय् वने। निपु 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 यानाः थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु सलं वय्कःपिनिगु च्वसां पिज्वःगु खुपु बाखं आः न्यने, अनं लिपा जि वये। ज्वजलपा, जि सुरेन्द्रलाल भुजु, जि ख्वपय् नं। अले सः छगू फरक अभिव्यक्तिया सकलें दुजःपिन्त जिगु बाखं दुनुगलंनिसें सुभाय्। अले बाखं न्यनात च्वनादीपिं सकलें भाजुपिन्त, भाजु मय्जुपिन्त नं जिगु चाहिँ ज्वजलपा। बाखं सुरु याये। न्हापांगु बाखं खः, न्हूम्ह मेयर। व्यापारी असलबहादुर वाग्ले न्हू गठन जूगु नगरपालिकाया मेयरखँय् पदखँय् चुनावं च्यात। च्यानाः शपथ ग्रहण याये धुनेवं धाल, जि राजनीतिइ समाजसेवा यायेत वयागु खः, मेपिं थें कमय् यायेत वयागु मखु। भगवानया कृपां जितः नयेत्वनेत बौबाज्या सम्पत्तिं कुसत का। जि धिबा धिबा हे कुसने मखु, सुइतं दकले नं बी मखु। जि तलब नं धिबा काये मखु। थ्व नगरय् च्वंपिं गरिब परिवार बच्चातय्त आखः फंकेत छात्रवृत्ति कोष दय्काबी, ताकि गरिब मस्तय्सं आखः ब्वने थकलेमा। शपथ ग्रहण ज्याझ्वः सिधयेवं च्वंगु बैठकं निर्णय यात। मेयर साहेबयात मोटर न्यायेत वःगु धिबाखं डोजर न्यायेगु व मेयरं गाडी सुविधा मकायेगु। थ्व समाचार राष्ट्रिय स्तरया पत्रपत्रिकाय् बुखँ जुल। सामाजिक सञ्जालय् विकासप्रेमी मेयर धकाः बय्बय् जुल। सामाजिक सञ्जालय् ला सुनानं भगवानया न्हूम्ह अवतार तकं धयाबिल। डोजर थ्यनेवं मेयरया थःगु कम्पनीया न्यानातःगु यक्व यक्व जग्गा व मेयरया थः थेतिपासापिनिगु नामय् न्यानातःगु जग्गा नगरपालिकाया बजेटखं लं दय्कल। हिति मदत व मेमेगु सुविधा नं नगरपालिका बजेटं यंकल। घडेरी मियाः यक्व मदुबलय् असलबहादुर वाग्ले मालामाल धिबा कमय् यानाः अरबपति जुल। बस बाखं थुलि। आः निपुं बाखं, बाखाय् छ्यं तुतां। बाखं थुकथं खः। गामय् मां याकचा, ज्या याइम्ह छम्ह स्याक्वः। ज्या याइम्हसिनं छेँनं माक्व ज्या यानाच्वन, मांयात सेवा नं यानाच्वन। बुँ नं स्वयाच्वन, व हे बुँ छकूया भरं व हे परिवार चले जुयाच्वन। औंसी खुन्हु मांया ख्वाः स्वयेत काय्‌पिं निम्ह थीथी सामान प्वंज्वनाः छेँय् वल। सिन्हः तिकाः तुति भ्वपुयाः ख्वाः स्वल मांया। मां, थ्व पथे स्यू नि धाल। मांम्हस्यां, जि गन वनेमाःगु दु, अज्याःगु पथे स्यना बाबु धाल। थ्व हर्लिक्स दय्काः त्वँ नि मां धाल। चागुं नये मज्यू मस्यू ला बाबु छिमिसं धाल। थ्व काजु पिस्ता नं हि धाल। थ्व नं पचे मफु बाबु आः थौंकन्हय् धाल। थ्व छेँ नं विदेशं छ्वयागु भिटामिन वासः। थ्व कि शरीरत यक्व फाइदा याइ धाल। गंगु सिमाय् साप यानाः छु याये बाबु, छाय् दुःख यानागु? अथें सितिं वनी धाल। मांया ख्वालय् भतिचा हे लय्ताः मरु। काय्‌पिं निम्हस्यां ख्वाः स्वये धुंकाः ज्या याइम्ह बाबुया नं मांयात छु बिये छु बिये जुल। उ थुगु न्यायेत धिबा मरु। जंगलय् वंबलय् सिमा कचा छगू त्यनाः तुतां छपु दय्कातःगु व हे मांयात बिल। मांया ख्वालय् छकलं लसतां जाल। जय जुइमा बाबु धकाः आशिष बिल। आः जि उखे थुखे वनेत धन्दा माल का धयाः मां लय्ताल। काय्‌पिं निम्हस्यां थःम्हं ख्वाः स्वयाः जिल जुयाच्वन। बाखं सिल। ज्वजलपा सकसितं, जि अञ्जना ताम्राकार। दक्वसिबें न्हापा थ्व सः छगू फरक अभिव्यक्ति ज्याझ्वः न्ह्याकाः मांभाय् च्वछायेगु ज्याझ्वः यानाच्वनादीपिं सकल जःपिन्त सुभाय् व भिन्तुना देछानाच्वना। अथे हे थ्व ज्याझ्वःयात स्वयाः प्रोत्साहन बियादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं ज्वजलपा। जितः थ्व ज्याझ्वलय् ब्वति कायेगु अवसर बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बिसें जिं जिगु चिबाखं छगू ब्वनेगु कुतः यानाच्वना। जिगु चिबाखंया छ्यं खः, लुमना वल। काकी, म्हिगः छगू सल्लाह याये माल, छकः कन्हय् वा, मवसें हे मजिल न्हा धकाः फोन याना हयादीगुलिं जि थौं मर्निङ वाक यानाकथं दुस्वः वनेगु बिचाः याना। थौं शनिबार नं बिदा नं, अफिस नं वने म्वाः मतिइ तयाः छेँय् जिं थौं काकायाथाय् छकः वना वये नि धकाः भचा लिबाय् नि धकाः सुचं बिया थका। मर्निङ वाक यानाः जःछिं नुगलय् 1 बजि वाः। छु जू, छु जू, छाय् वाः धाः। वाय्कु वाय्कुं जि ककायाथाय् छेँय् थ्यन। अथे मनय् खँ ल्हाल्हां ककायाथाय् छेँय् थ्यन। काकां च्या त्वनाच्वंगु जि खनेवं धाल, "ए सुलुचा, थौं ला न्हापा हे थ्यंकल छ ला? आपुलखं हे थ्यन। छिमि काकिं द च्या त्वंकाः तरकारी कुने नारायणज्यू पसलय् काः वंगु आः तकं मवंनि का। छं नाप मलाः ला?" अले जिं न्यना। "अहँ," जिं धया, "अहँ, नाप मलाः जिं ला।" अले जिं काकायात "भाग्य याति" धकाः धया, काकां "भाग्यमानी जुइमा" धकाः धयादिल। अले जिं ककाया ख्वाः अय्क स्वयाः भचा गंसि थें तायाः जिं न्यना, "काका छाय् म्ह मफु ला कि छु, भचा गंसि जू थें च्वनी खः ला?" काकां धयादिल, "अँ, जितः नं चिनी ल्वचं कल नि, थिल नि।" जिं धया, "का, खः ला? आः नसा त्वसा यक्व बिचाः यानाः नयादी माल का।" अथे हाहां काकी नं थाहां झाल। काकी नं धाल, "न्हापालं हे थ्यंकल नि छ ला आपुलखं हे।" अले जिं धया, "अँ, थौं मर्निङ वाक यानाकथं वयागु जि भचा अजू चाल।" अले जिं धया, "काकी, म्हिगः छगू सल्लाह याये माल धकाः फोन याना हयादीगु मखु ला? सुथय् छाय्, छु खः, छु दु थें धकाः न्यने धकाः जि काचाकाचां वया।" काकां काकीयागु, काकीं काकायागु ख्वाः स्वयाः अजू चाःपिसं थें अमि मिखा लाकाच्वन। जितः नं गरखे गरखे च्वनावल। छु याये, छु याये? "कानु, च्या नि त्वने कानु" धकाः काकीं धयादिल। "थौं आपुलखं वःम्ह जान्या जक हुँ, न्ह्यइपुसे च्वन।" काकां नं धाल, "छकः निकः वा रे, सःते माः धयागु नं छु दु?" थ्व खँ न्यनाः जितः मनय् च्वास्स मी थें च्वन। जिमि बाःनं नं धाइथें ताल। जिमि बाःनं नं अथे हे धाइथें ताल। बाः मदुगु नं ला दच्छि तिनि हे दत नि। "मखु, जि ला च्या छकः जक त्वना वने, जाने च्वने मखुत। मांयाथाय् नं छकः दुस्वः वने मानि। तःन्हु दये धुंकल मवनागु।" काकां धाल, "मखु, मखु, थौं थन हे जा नया हुँ, गबलें वइ छ आपुलखं वःम्ह।" जितः धाःसा मनय् मछालाः आछु आछु काये धुंकल, छु जू, छु जू। मनय् खँ ल्हात ल्हात फोन मयाना हं, फोन मयाना हं। जिं ला फोनय् भाय् तक खँ ल्हानागु काकी नाप। छु जुल बा थ्व? साह्रै मन खुलबुल, खुलबुल जुल। थःत थःम्हं न्ह्यसः तयाच्वना। जिं ला बांलाक हे खँ न्यनागु खः, छु जू? अले जिं खँ हीकाः धया, "रुचि ग्व? खने मदु।" "अँ, व न्हाचः सुथंनिसें वया पासा गामं तरकारी, घ्यः, दुरु छु छु हःगु हं, वया कायेत वा धयाः पासायाथाय् वनाच्वन का।" रुचि ककाया याकः म्ह्याय् विदेशय् आखः ब्वनाः लिहां वःम्ह। तसकं न्ह्यइपुके माःम्ह, अले यःथें न्यासि चाय्‌का तःम्ह। अले जिं न्यना, "आः व आखः ब्वनेत लिहां वने तिनि ला ले काकी?" काकीं धयादिल, "ग्व, जिं ला छुं धाये नं मफु।" इहिपा यानाबी माल धकाः हालाच्वनागु जि ला ग्व। न्ह्याबलें ब्याचलर छगू जक सिधयाः याये मगाः हं, मास्टर नं याये मानि धकाः हालाच्वन। छिमि काकां नं वया उया जक खँ न्यनेगु, म्ह्याय् जक खँ न्यनेगु, जिगु खँ ला न्यंगु हे मखु। छिमि तकं स्व, निम्ह तःकेहेँया गुलि बांलाक याउँसे इहिपा यानाः गिरस्ती न्ह्याके धुंकल। अले जिं धया, "रुचिचा ला जिमिसं क्वनी काकी।" अले काकीं धाल, "गुलि हे क्वं धकाः, जम्मा 2 दँत्या ला क्वं खः नि। उलि क्वंम्ह उइ ला गु जुगय् ब्याहा याइगु खः, जितः ला दिक्क हे जुइ धुंकल।" अले जिं धया, "गुलि, अथे धयादी मज्यू, आखः ला बांलाक हे ब्वंके माः। रुचिं जितः फेभरेट तता धाइगु। आः जकं बाःपिं ब्यागलं जुयाः गुम्हं गन गुम्हं गन लाःगुलिं ततःकेहेँपिं धयागु ला नापलाये खंगु हे मखुत।" अथे खँल्हाबल्हा यायां यानाच्वंच्वं रुचि तुचुक्क थ्यंकः वल। "ओहो, सुचु तता, सरप्राइज का" धकाः वं कसिक घय्‌पु वल। अले व धाल, "केहेँ वसेंलि छकः नापलाः वये म्वाः ला?" भचा हे माया मरुपिं। अनि भचा न्यासा पलं वं भचा धाल, जिं धया, जि उकिं ला वइगु धकाः धया। अले धाःबलय् रुचिं धाल, छ छाय् वःगु जिं स्यू, जिं अजू तया वइके न्यना। छाय्, छु जुया, छं गय् सिल धाःसा धकाः धया। म्हिगः मांनं फोन याना वयागु मखु ला? हँ, काकिं ला फोन याना मदु धाल। वं वयागु, वं वयागु ख्वाः स्वयाः वातां जुयाच्वन। अले रुचि चाहिँ न्हिला जक च्वन। छु धाःगु नं मखु। मनय् मनय् जितः नं तं नं वल, उत्सुक नं जुल। धाले धा। याकनं धा। छु स्यू छं का धाःसा धकाः जिं रुचित यक्व न्यना। व रुचि न्हिच्चिक न्हिलाच्वन। सरप्राइज का सरप्राइज धकाः रुचिं धाल। अले छुकिया सरप्राइज थ्व? जिं छन्त अप्रिल फुल यानागु का। मांया सः पिकयाः छन्त फोन यानागु का। अपाय्‌त खँ ल्हानाः नं छं म्हसीके मफु। रुचि एकदम न्हिलाच्वन। थ्व खँ न्यनाः फुक्कं हा हा यानाः न्हिल। गबलें तसकं मल्यनिम्ह काका तक नं न्हिला हल। जिं छथु वयात जनपातय् ध्वाँ ध्वाँ दाये बिया। रुचि चाहिँ न्ह्यूगु न्हिलं। नत्रसा छं जितः नापलाः वइ हे मखु, छ फेभरेट तता जुयां छु याये? छं द ल्वःमंके धुंकल। जिं अथे मखु धकाः जिं नं न्हिला। जितः लुमंसे वल। मचाबलय् नं रुचि चाहिँ थरी थरीया सःत पिकयाः ख्याः यानाच्वनीगु। काकीया व रुचियागु सः अथे हे च्वंगु नं। थः अप्रिल फुल जुइमाःसां न्ह्यइपुसे च्वंका जुइमाःसां न्ह्यइपुक तायाः रुचि नाप नापं न्हिलाच्वना। अले लुमना वल, नापं नापं न्ह्यइपुक म्हिता जुइगु व पल। बाखं क्वचाल। सुभाय्। जय मांभाय्। जिगु चिबाखंया नां खः ग्यासु। थौं नुगः भचा खुल खुल मिनाच्वन। द्यः पुज्यानाः नं छुं मगाः थें मनय् ग्याः थें ग्याः थें जुयाच्वन। क्वः जक हाः वःसां मनय् सुबोल सुबोल धकाः धयाच्वन। हार्दी माताया नामं हानं देवा छपाः च्याका। न्हिकं यानाः द्यः पुज्यानाः सिधय्काः च्या त्वनेत स्वयाः नं त्वने मन मदु थें छु थें छु थें जुयाच्वन। मनय् म्वाः मदुगु खँ ल्हानाच्वन। च्या त्वने सिधय्काः कन्हय् मंगलबार गनेद्यः पुजा यायेत इताः छपु हे मदु। पसः नं छुं चाःगु मखु न्यायेत। अय् धकाः कपाय् भतिचा ल्यं कयाः इताः द्यां कयाः इताः निलेगु ग्वसाः ग्वया। इताः निलाः नं चच्चः जक बू का। यक्व दये धुंकल, मनिलागु बानी मदये धुंकल। हानं नुगः नं स्वःगुलिं थौं इताः कयागु गति ला मताः। छु याये, छु याये, अय्सां कयाच्वना। अबलय् हे मोबाइलय् भाइबरपाखें गं थाना हःगु सः वल। स्वया, करुणा झीगु फोन का। करुणा जिमि चिधिकःम्ह केहेँ। अले जिं अमित करु धाये। जिं अले उखें न्यन, करुणा। करुणाचां न्यन, छु दु ता, छं ठीकठाक जू ला? जिं धया, अँ, ठीक हे जू, छं छु दु ले करु? ठीक हे का, अफिसय् नं वनेमाः मखु, पिहां नं वने फुगु मखु, ज्यूगु मखु, छेँय् हे का छु याये। मनू फुक्कं दुने, कोरोना हलिमय् पिने। चाचाः ह्यू का धकाः करुचा न्हिलापः नं खँ ल्हाना हल। अँ, व हे धयानि। जिं धया, व हे ला, जितः थौं सुथंनिसें मन जक खुलखुल मिनाच्वंगु, न्ह्यः नं वय्के फुगु मखु, चच्छिं मिखा ध्वाखा थें का, ध्वाखा चाः थें का। सुयात मनया खँ ल्हाये, सुयात मनया खँ ल्हाये जुयाच्वंबलय् छं फोन यानाव अगःचा मालां देगःचा लू थें का। अले करुणां धाल, छाय्, छु जुल? अपाय्सकं छं न्ह्यः हे मवय्क। छु जुल? हिनाजु ला म्हं फु ला? जिं धया, फु, फुक्कं बांलाः। व हे का, कोरोना धाःम्हेस्यां दुःख बियाच्वंगु मखं ला? सि हे स्यू नि, करुणां धाल। छन्त जक दुःख ला व? हलिमय् सकसितं जुयाच्वंगु नं, म्वाः मदुगु पीर कयाः माः तन्ताल व। छं पीर कयां ठीक जुइ ला व? मखु, छं सि हे मस्यू, अमेरिकाय् का, अमेरिकाय् तसकं हे आः फैलय् जुयाच्वन धाःगु मखु ला? समाचार निसांनिसें ला जितः ला साह्रै न्ह्यः हे वय्के मफु। अबु नं अमिचा नं अन मस्त चिकि चिकिचा धिगःनि। अभय तःधिम्ह काय्‌यात सःतीगु नां खःसा अमि, अमित चिधिकःम्ह काय्‌यात सःतीगु नां। अबलय् म्ह्याय् छम्ह नं तसकं चं चं धाःम्ह, उखें थुखें वनी धकाः जितः ला साह्रै पीर जुल का। अपिं जक लुमनाः अन तसकं महामारी जुल धाःगु खँ न्यनाः जि ला साह्रै ग्यात बा, छु यायेगु का? अले उखे करुणां धयाल, माःगु पीर ला व। थन स्वयाः अन वासःत नं बांलाः, छुं जूसा बांबांलाःगु व्यवस्था नं दु। थन थें ला, थन धकाः सी धुंकाः तिनि, हे करुणा जुल धकाः सी दय्केगु। नेतातय् कोरोनायागु सामान न्याःसां घुस नं मलाः, गतिलाःगु जाँच यायेगु सामान तक नं मदु। हे छ नं म्वाः मदुगु चिन्ता काये मते, गय् खः छ तता। जिं थथे धाल कि फुक्कसियां द अथे हे धाइ का। उखें फोन याःसां चिन्ता काये मते, बरु छ हे उखें थुखें तुचु तुचु जुयाच्वने मते। सत्ती धकाः थःथःपिन्थाय् वयां उखें थुखें वनी मखु धकाः हाला हइगु। थन छेँय् च्वंपिन्सं नं धाःसां छु जक हालाच्वनीगु, छु जक हालाच्वनीगु। छं जक चिन्ता ला, फुक्कसियां चिन्ता मदु ला धकाः ब्वःबिउ। छं नं अथे हे धाल का, छिपिं फुक्कं व हे मुलु, व हे सुका थें का। करुचां धाल, हे, छ ला यक्व हे अप्वः चिन्ता कायेयाम्ह, पीर त्रास काये मते, अपिं मस्त खः ला? अले अमि ला छेँसं च्वनाः अनलाइन ज्या याइ जुइ नि मखु ला? जिं धया, अँ, अथे हे धाल। करुणां खँ हीकाः धाल, अले अस्मिचा ग्वले? थौंकन्हय् क्याम्पस बन्द जुल मखु ला? अस्मिता कान्छिम्ह म्ह्याय् यानाः जिं धया, अँ, वया नं अनलाइन क्लास धकाः झन न्हिच्छि न्हिच्छि, न्हिच्छि न्हिच्छि लिमलाः। थौं क्लास मदु धकाः युट्युब स्वयाः इटालियन पिज्जा व मेमेगु छु छु खः मस्यू दय्कः जुल। मस्त छेँय् च्वनीबलय् ला गबसं छु, गबसं छु दय्काः नकाच्वनीगु, स्टक धकाः न्याना तयागु ला झन झन अप्वः वं का। उखें धयाल, अँ, वया ला। अथे खँ ल्हानाः अस्मि वयाः मां, पिज्जा दय्के सिधल, नु, खं कि मसा धकाः धाः वल। अले वं न्यन, जिं खँ ल्हानाच्वंगु खनाः वं न्यन, सु? फोनय् सु थें? उखे सः तायेवं अस्मिं धाल, ए, करु मामा ला? भाग्य करु मामा। भाग्यमानी जुइमा। उखें धयाल, पिज्जा नं झासँ करु मामा। उखें धाल, लकडाउन सिधय्काः वये का, साक्क दय्का ति। अस्मिं न्हिलाः धाल, अँ, आः हे जिं फेसबुकय् तया छ्वया हये, अले करु मामा लाइक यानादिसँ ले। अले उखें ज्यू का धकाः न्हिलाः सः ताये दत। हानं अस्मिं धाइ, करु मामा, मां नं छन्त दाइचापिनिगु खँ ल्हानाः दिक्क मयाः ला? वया मेगु छुं खँ ल्हाये टपिक हे मदु थौंकन्हय् धयाः न्हिच्छिं अमिगु जक चिन्ता कयाः जिमित ला कायल हे याये धुंकल। छं छकः धयाबिले, छकः थुइकाबिले करु मामा। करुणां धाइ, व हे ला, जिं व हे धयाच्वनागु, अमिगु चिन्ता यक्व काये मते धकाः जिं मनमनय् थःत थःम्हं तुं धया। इहिपा याःपिं मखु, मां जुइ नःसा धकाः मांया मस्तय्त छुं जुइ धकाः गुलि चिन्ता, डर, त्रास, मनय् बुंगाःचाय् लः बू थें बुया वये धइगु सी। मांया नुगः खँ मस्तय् प्रति सीकेत मां हे जुइ मानि का। धाये मास्ति वःगु, तर जिं छुं हे मधासे, मां हे मखुपिं अमित छु धाये, अमिसं छुं थुइ हे मखु, जिगु नुगः घाः जिके का, सायागु घाः क्वखं छु थुइ धकाः मनय् ततं जिं छुं हे मधासे थथे मनय् तयाः करुयात छुं नं मधासे थःगु पीर त्रास थःगु नुगलय् तुं प्वःचिना, छ अफिस वने माःसा छन्हु लाकाः थन वा रे, जिं धया। उखें धयाल, ज्यू, मिले जूसा जि वये का, छ नं वा ना। अथे धयाः फोन तयाबिल। बाखं क्वचाल। सुभाय्। ज्वजलपा, जि अमृतमान झ। जिं जिगु चिबाखं न्ह्याका छ्वये। जिगु चिबाखंया, न्हापांगु चिबाखंया छ्यं दु विज्ञापन। हुलमुल बजारय् छेँयात माःगु ज्वलं न्यायेत माचाछि वनाच्वनी। बौम्ह सामान स्वयेगुलिइ व्यस्त, मांम्ह काय्‌मचा पिकुं च्यायेगुलिइ व्यस्त, मेम्ह म्ह्याय्‌मचा मांया पर्सिमः त्वःफीगु धन्दा। न्यासि वने मछिंक पर्सिमः जक ज्वनाः कायल हे यात का दः ला थ्व मचां आः धाधां मांम्ह म्ह्याय्‌या ल्हाः थातमात याइ। बौम्हस्यां म्ह्याय्‌या ल्हाः ज्वनेगु वास्ता मदु। मांम्ह म्ह्याय्‌नं पर्सिमः ज्वंकी छातपात याइगु। सपिङ सिधय्काः लिहां वनेत स्वइ, म्ह्याय्मचा दइ मखु। थुखें उखें स्वइ, गनं खनी मखु। हुलमुलय् कलाः भाःत ला छखे छखे लाइ, व मचा गनं गनं, वइत लुइके फइ मखु। कन्हय् खुन्हु पत्रिकाय् विज्ञापन पिहां वइ, मचा तंगु सूचना। फलाना नांया मचा फलाना थासं तंगुलिं लुयावल धाःसा वा खन धाःसा फलानायात फलाना फोन ल्याःसं स्वापू तयादिसँ, उचित दोहलपाया व्यवस्था दु। सुभाय्। जिगु निगूगु चिबाखंया छ्यं दु, ब्वनापौ। मनय् खँत यक्व ब्यनाच्वनी, तर वं छुं नवाये मफयाच्वन। न्ह्याबलें धारा प्रवाह पिजुइगु वयागु खँ गन सुचुलाच्वन, वं हे धाये मफयाच्वन। न्ह्याबलें चञ्चल जुइगु वयागु मन मस्तिष्क थौं स्थिर दु। वयागु मनया खँत थौं वयागु ख्वालं पिजुयाच्वन। नुगःया बाखं वयागु मिखां कनाच्वन। थौं जि तसकं लय्ताः। तुतिं बँय् मथ्यू, मन जितः त्वःताः आकाशय् ग्वयाच्वन। धाये, छाय्धाःसा थौं जि अतिकं यःम्ह जि नाप दु। वइगु साथं जि तनाच्वना, धाये जि मदहोश जुयाच्वना। वयागु मनया यक्व खँत दासि वयाच्वनी। वयागु मनया उथलपुथल, ख्वालं पिजुयाच्वंगु मनया बाखं, मिखां कनाच्वंगु मनया बाखं, व मदहोश, मनय् दासि वयाच्वंगु खँ फुक्क फुक्कं तनावन, न्हनावन, जब ह्याउँगु ब्वनापौलय् वइगु नां खन। आः वइगु बिहिबाः जिगु इहिपाः दु, इलय् हे वा नि। वइत अतिकं यःम्हसिया सः मंगलय् च्वंगु तःगः गंया सः थें वइगु न्हाय्पनय् थ्वयाच्वन। ब्वनापौ स्वसं वया यःम्हसिनं धाःगु खँ न्हाय्पनय् थ्वयाच्वनी। मनूतय् जीवनय् सकारात्मक सोच जक दयां मगाः, नापनापं नोत नं दयेमाः। न्हूकथं छुं यायेगु ऊर्जा जक दयां मगाः, दर्जा नं दयेमाः। वइत थःगु सकारात्मक सोच व स्वच्छ मनया अभियान सितिं वंगु थें ताल। सकसितं ऊर्जाशील खँ न्यंकाः सकसितं कर्तव्यनिष्ठ यायेगु वयागु ऊर्जां वयात हे ल्वापा नकु थें ताल। व बिना हलचल झ्वाताहां दनाच्वन, झ्वाता थें दनाच्वन। सुभाय्। न्हापांगु ब्व क्वचाःगु जुल। न्हापांगु ब्वय् छिकपिन्सं स्वयादिल निपु, निपु, निपु यानाः खुपु चिबाखंत। छिकपिन्त व बाखं गथे ताः? बाखंया बारे न्ववानादिसँ। बाखं मात्र खँग्वःया फ्रेम मखु, बाखनय् आपालं हसनात दयाच्वनी, आपालं सन्देशत दयाच्वनी। व फुक्क लुइकेगु छम्ह सच्चा पाठकया जिम्मेवारी नं खत। छम्ह सच्चा पाठकं आलोचना यानादी फइ, छम्ह सच्चा पाठकं न्यनामि, स्वकुमि समालोचना नं यानादी फइ, प्रतिक्रिया नं बियादी फइ, बिचाः नं बियादी फइ। उकिं छिकपिनिगु बिचाःत पियाच्वना। अले छिकपिनिगु हरेक बिचाःत सः छगू फरक अभिव्यक्तियात थ्यंकादिसँ। सः छगू फरक अभिव्यक्तिया अर्थात् सुधीर ख्वबि, नरेश अमात्य व जि स्वयं, जिपिं स्वम्ह मध्ये न्ह्याम्हसित नं विभिन्न माध्यम मार्फत थ्यंकादीत इनाप यासें आः हाकनं ज्याझ्वःया मेगु ब्वय् वने। निगूगु ब्वय् हाकनं थौंया स्वम्ह स्रष्टापिं अञ्जना ताम्राकार, सुरेन्द्रलाल भुजु व अमृतमान जःजुपिनिगु सलं मेगु निपु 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 यानाः खुपु बाखंत न्यने, स्वयादिसँ। स्वपुपु बाखंया शीर्षक खः आशीर्वाद। बाखं थुकथं खः। धमाधम पाहांत थ्यंकः वये धुंकल। ब्वंम्ह डाक्टर लोचन धाःसा थ्यंगु मखुनि। कलाःम्ह डाक्टर सुनैनां भाःतम्हेसित फोन यानाच्वन, फोन काटे धाल। डाक्टर लोचन बल्ल बल्ल कम्पनी रजिस्ट्रार अफिसय् ज्या सिधय्काः ल्याः वःबलय् लिबाये धुंकल, पाहां तन्न थ्यने धुंकल। थ्यनेवं कलाःम्ह डाक्टर सुनैनायात धाल, ज्या सिल थौं धाल। Thank you धकाः कलाःम्हेसिनं धाल। थौं डाक्टर सुनैनाया मांबौया ब्याहाया व 50 दँ क्यंगु जस्ताय् छगू ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। केक तानाः ज्याझ्वः सुरु यात, सकसिया भिंगु कामना यात। उबलय् डाक्टर सुनैनां एटेन्सन प्लिज धयाः थःगु खँ सुरु यात। थौं विशेष दिनय् छगू जिमि निम्हत्यपुया छगू निर्णय कयागु दु, गुगु न्यंके त्यना चाहिँ। जि मांबौया छम्ह जक सन्तान खः। मांबौ थन न्ह्यःने खना हे दिल। थन श्रीमान, अले वय्कः ससमान ससम्मा वय्कःपिं खः। जिमि कलाःभाःत थः मांबौया सेवाखय् छुं कमी थामजु धयागु मनंतुना जिमिसं छगू बांलाःगु वसुन्धरा केयर होम खोले यानागु मनंतुना। संजोगवश उकिया कागजी प्रक्रिया थौं सिधल। गुकिया नां आशीर्वाद केयर होम खः। गुकिया मुख्य उद्देश्य धायेगु जिमि मांबौ, ससमान ससम्मा लगायत वय्कःया ज्वनाच्वंपिं पासापिं सबै थन चाहिँ छथाय् च्वनेगु लकस दइ। जिमि कलाःभाःत निम्हस्यां थः मांबौ नाप बाये म्वालीगु, अले चाहिँ सेवाखय् छुं कमी थामजु धयागु चाहिँ जिमिगु मनसुवा खः। नापं थुकियात शहरय् हे छगू नमुना केयर होम दयेकेगु जिमिगु नं आजु खः। धन्यवाद। उलि नवायेवं सकसियां न्हापा थाना स्वागत यात। तुरन्त प्रतिक्रिया वल। ग्रेट आइडिया। बांलाःगु विचार। वाह। जिपां ल्हातय् लद्दु का। गजब आइडिया धकाः बधाई बिल। निखें मांबौपिन्त नं बधाई बिल। संसारय् बुराबुरी जुयाः भाग्यमानी धाइपिं छिकपिं हे जुइ का। यक्व यक्व बधाई दु। छिकपिं निखें सम्धि सम्धिपिन्त। मस्तय्त नं यक्व यक्व आशीर्वाद दु। छम्ह पाहानं धाल। बाखं सिल। आः थ्व प्यपुगु बाखं। थ्व बाखंया नां ह्यूपाः। ह्यूपाः। बाखं थुकथं सुरु याये। असनय् जिगु पुलांगु छेँय् लिक्क हंसमान सभाया तःखागु छेँ दु। सुका सुका दुगु पसः स्वंगु दु, न्यातजा, न्हापांगु तलाय् प्यपा तिकिझ्याः दु। च्वय् चुतय् संझ्याः दु बैठकय् च्वनाः हंसमान सर इलय् ब्यलय् बजं सालाच्वनी। लुने तःधंगु चुकः, चुकय् लुने किबा, किबाय् भुक्त्यामा दु। दक्व यानाः हंसमान सभाया छेँ शहरय् दुनेसां करिब 150 जग्गाखय् फैले जुयाच्वंगु खः। हंसमान सभाया बाज्या ल्हासा व्यापारी खः। वय्कःया बौपालय् तक कारोबार जुयाच्वंगु खः। चीनया राजनीतिक क्रान्ति लिपा तिनि बन्द जूगु खः। हंसमान साहुं नं थीथी विदेशं वयेगु सामानत आयात प्रतिस्थापनया उद्देश्यं उद्योग खोले यानातःगु खः। वय्कः नेपालय् न्हापांगु पुस्ताया उद्योगी खः। वय्कःयात मिस्टर क्लिन उद्योगी नं धाइगु खः। वय्कः गुबलें विवादय् मवः। अथे जुयाः वय्कः पञ्चायत कालय् राजसभाया सदस्य नं जुयादिल। समाज सेवाय् नं रुचि दु। त्वालय् सकसियां सम्मान याः। इलय् ब्यलय् चुकय् नेवाः थीथी कथं सुकुभय् नकी, तर मन धायेगु छप्तिं मदु। 78 दँ लिपा जि अन वनाबलय् हंसमान सभाया छेँय् थासय् झझ धाःगु सपिङ कम्प्लेक्स खुले जुयाच्वन। जिं मनंमनं बिचाः याना, छगू धिसिलाःगु नेवाः वास्तुकला सम्पदा मासय् जुल। छम्ह व्यापारीं व्यापार हे जक स्वल। सम्पदा मासय् यात धायेगु मज्यू। व हे वने याःबलय् नवाइम्ह हंसमान सभाया थः लाःम्ह छम्ह पसलय् दाजु नाप जिमिखा ल्वात। न्यना, हंसमान साहुं ला गजब कम्प्लेक्स दय्कल नि सभा। गन हंसमान साहुं दय्कूगु जुइ? अन्याःगु पत्रपत्रिकाय् बय्बय् जूगु खँ नं छिं मस्यू ला? जितः धाल। अभयराम हंसमान साहुं ला छेँ मबीमाःगु खः जिगु मतिइ। मस्यू ला छिं, ताःहाकःगु कहानी दु नि थुकिया धाल। वय्कलं धाल, द्वन्द्वकालय् हंसमान साहुया उद्योगय् पञ्चे सामन्ती उद्योग धकाः चाहिँ बम तयाबिल, हडताल यात, उद्योग हे ध्वस्त यानाबिल। उद्योग बैंक लिलाम यात, साहुया कान्छाम्ह काय् परिवार न्हापां अमेरिका वन। उकिं लिपा माइलाम्ह काय् परिवार वन। उद्योग बन्द जूसां व्यापार ला चले जुयाच्वंगु खः। सुर्तां बुरा मन्त, दं मपाःका हे कलाःम्ह नं मन्त। जिथाय् मस्त नं छम्ह अस्ट्रेलिया वन, छम्ह लन्डन वन। दाजुम्ह नं मस्त नाप छुं ई विदेशय् च्वनावल। जिथाय् कलाः नं क्यान्सर जुयाः मन्त। परिवार दक्व तितरबितर जुल। उकिं लिपा जिथाय् नं झुनझुनवाला धाःम्ह छम्ह मारवाडीयात थ्व छेँ ब्यूगु खः। आः थ्व छम्ह क्रान्तिकारी नेताया नामय् दु। नां चाहिँ मस्यू जि। छगू हे सासं सम्पूर्ण कहानी धाल। साहुजीयात जिं धया, देशय् ह्यूपाः ला यक्व हे जुल खनी। खला साहुबा? नमस्ते धयाः जि ल्याहां वना। बाखं सिल। जिगु चिबाखंया छ्यं खः नारी दिवस। नारी दिवस हं। थौं नारी दिवस, बिदाया दिं। थौं तता ऋतुयात नापलाः वनेगु मनसुवा तयाः सुमतिं मांयाके न्यनेत कःसि यःमां यःमां धकाः सःताः थाहां वन। मांया म्वःल्हुयाः निभाः पानाच्वंगु खनाः सुमतिं मांयाके न्यन, मां, जि छकः ऋतुथाय् वना वये नि। मां नं ब्वःबियाः मिखां स्वयाः धाल, छन्हु बिदा वल कि ला, गबलें गन, गबलें गन वनेमाःका छं। मां नं धाइ, ऋतु छितः हे थन वा धकाः फोन याःसा जि हे ज्यू नि। छाय् वइत फोन याये मफु ला छं? मखुसा सित चित सितु सितु मखनागु नं तःन्हु हे दत। सितु तताया स्वदँ दुम्ह म्ह्याय् थौंकन्हय् हिस्सा दुयाः तसकं न्ह्यइपुक खँ ल्हानाच्वनीम्ह। ऋतुचां फोन छकः तकं मयाःगु निन्हु स्वन्हु दये धुंकल। हानं मांम्हेस्यां धाल, थौं सँय् छकः छन्त हाकु उँ छिकेगु बिचाः यानाच्वनागु नं हान्चा बिसुन भाइचाया छय्‌या जंक्व भ्वय् वने मानि धयां दः मालीबलय् छुं ज्या मवःपिं मस्त। भचा तंम्वः पहलं धाल। सुमतिं धाल, ए, ए जक धाइगु, छकः गन वने धाल कि ला थ्व या व या। जि अले याकनं लिहां वया तय्‌का बी का, मज्यू ला? मांम्हेस्यां धाल, म्वाल म्वाल, यक्व यक्व तुयु सनं खने मरुनि। छिपिं वइ गबलय् गबलय् का, तःकेहेँ नापलात कि ला खँ ल्हानाः ई वं हे मचाःपिं। हानं मांनं धाइ, ऋतुचिया वये मलाः धाःसा सितु चितुसां ब्वनाइ खं ला छं? वइत मखनागु नं यक्व हे दत। अले सुमतिं धाइ, अँ मांनं अखुन्हु आइतबाः तिनि वःम्ह मचा आः थौं शुक्रबार, छ वाः हे मरुनि, छं मखन धकाः धयाच्वनी का। गय् गुलि जक, गय् जक खः रे मां धइम्ह नं। अले मांम्हेस्यां धाइ, छु याये, साहुया सुयां ब्याजया माया धाःगु थ्व हे का। मांया खँ न्यनाः सितुं धाइ, का छं ब्याजया माया यानाच्वँ। अले मांम्हेस्यां खँ हिलाः धाइ, का का म्वाल हुँ, ताःहाकः खँ ल्हानाच्वने म्वाल। याकनं वनाः याकनं वा। बरु बांलाक हुँ, बांलाक वा। सुमतिं हस् धकाः लय्‌लय्‌तायाः थःत माःगु सामान ब्यागय् तयाः मोटर बाइक चले यानाः वनी। थौं लँय् तसकं हे म्वःम्वः। नारी दिवस जूगुलिं थाय् थासं गामं अले मिसा अधिकारवादी संघ संस्थापाखें मिसापिं ज्वरा ज्वरा पर्सिसिनाः गुम्हेस्यां प्लेट कार्ड, गुम्हेस्यां नारा हालाः गुम्हं चाहिँ थीथी बाजंत थानाः मिस्तय्‌गु हक हितया लागि नारा लगे यानाः वयाच्वंपिं दु। हुलय् लात। सुमतिं नं मिसातय्‌गु हकया लागि अले हत्या, हिंसा व बलात्कारीतय्‌त सजाँय बीमाः धकाः ल्हाःचिं कलेक्सन याना हःगु ब्यानरय् वं नं ल्हाःचिं तयाबिल। थ्व स्वयाः ऋतु जुलुस वःगु भचा क्वलाय् हे धुने ऋतुचा बिस्तार बिस्तारं ऋतुया छेँय् वन। सुमति बिस्तार बिस्तारं ऋतुया छेँय् वन। मनं मनं सुमतिं बिचाः याना वन। थौं छकः इलं लाःसा सिटी सेन्टरय् प्याखं स्वः वने माल ला, ऋतु व भिनाजुयात नं नापं यंके माली का धकाः मनय् ततं वन। 1 स्वल, घडी स्वल, ओहो, लिबाइ थें च्वने धुंकल का, छखे हुलय् लात। ऋतुया छेँय् थ्यनेवं मोटरसाइकल थासय् तयाः ऋतुया छेँपाखे खापा नापं च्वंगु घन्टी बी, तर सुनानं स्वः मवः। वया माजु भाजुपिं अस्ट्रेलिया म्ह्याय्‌थाय् वनाच्वंगु छेँय् अपिं निम्हय् जक दु खः। हाःहि सः नं मदु, मचायात सः नं ताये मदु। सुमति मनं मनं सायद अपिं प्याखं जकं स्वः मवं ला। अय्‌सां सुमतिं तःकः घन्टी बी, तर छुं लिसः मदुगुलिं निराश जुयाः लिहां वयेगु त्यनी। सायद जःलाखःलात नं थःथःगु ज्या यानाच्वन ला, सुं हे खने मदु। स्व, थौं बिदाइ दिं, प्याखं स्वः वने गज्याःगु इच्छा यानागु। मनलय् ताक्च मुडो, बञ्चोरय् ताक्च कुँडो धाःथें जुल का धयाः सायद व ऋतुचा भाःत नापं गनं वन जुइ का, थौं बिदा, अय्‌ला भिनाजु छेँय् च्वनाच्वनीम्ह खः। छुं ज्या याइम्ह मखु, धनादिया याकः काय् न्ह्याबलें बिदा का धकाः मतिइ ततं मन मनय् म्हाइपु ताय्‌काः सुमति लिहां वन। लिहां वः अबलय् लाक्क जःलाखःलाय् च्वंम्ह तःमां छम्हय्‌सिनं इसारा यानाः थन छकः वा मइ, थन छकः वा मइ धकाः सःतल। सुमति लिक्क वनाः छु खः थें धकाः व तःमांया लिक्क वनाः खँ न्यं वन। अजू चायाः स्वयाच्वन। हां सुमति। सुमति अजू चायाः स्वयाच्वन। तःमांनं धाल, छिमित ला हुंकन दुने च्वंगु दु, ख्वयाच्वंगु दु स्वसा। सुमति ख्वयाच्वंगु दु न्हां अन, सुमति अन छिमित ला ख्वयाच्वंगु दु न्हां धकाः धाःबलय् सुमतिया मनय् एकदम क्वाःलखं लू थें जुल। व छु याये छु याये जुल। तःमांनं धाःगु खँ न्यनाः व छक्क अजू चायाः स्वल। अले ऋतुं छिमित छुं मधाः ला धकाः तःमांनं न्यन। अहँ, सुमतिं ख्वाः मल्लिं यानाः धाल। भचा भचा छ पियाच्वँ नै, हानं छकः घन्टी बियास्व, सुमति व अन हे दुने ख्वयाच्वंगु दु। थ्व खँ न्यनाः सुमतिया मन गरखेसे ताय्‌कल। छाय् थथे धाःबलय् तसकं म्हाइपुसे च्वंकल, मछासे नं च्वंकल। अन च्वनाः सुमति पिया हे तुं च्वन। भचा जायेवं भिनाजुम्ह लँ छपुं थः याना वल। थः नालाः लँ छपुं थः नाला वल। तालं चाय्‌कल। छु दुहां वनेत स्वल। काचाकाचां सुमति नं दुहां वन। ज्वजलपा भिनाजु धाल। सुमतियात मेया मिखां थें ह्याउँसे च्वंगु मिखां स्वयाः हँ धकाः छकः धाल। अले क्वथाय् तता सितुयात न्याक्क घय्‌पुनाः ख्वयाच्वंगु खनाः सुमतिया मिखां छुं हे मखन। भिनाजु, छु खः थ्व हां धकाः तसकं धाये मलाःनि यःसिं क्वदु थें खाताय् भ्याराक क्वदत। हां छकः धायेवं लासा चातुवा वन। ख्वबि हुहुं रितु काचाकाचां मफु मफु सालाः खाताय् मिलय् यानाः तल। मछाः पहलं सुमतियात स्वस्वं भाःतयागु वसः मिलय् यानाः छकः भाःतम्हय्‌सित मतिनाया मिखा लाना स्वयाः अले उखें क्वथाय् वने नु धकाः सुमतियात इसारा यानाः ब्वना यंकल। सितु हुर्र बां बां वयाः सुमिमां, सुमिमां धकाः सुमतियात ग्याःपलं घय्‌पु वल, क्वातुक घय्‌पुल। सुमति ततायागु ख्वालय् पुन्हिया मिलाय् थें चातः खनाः अले चुरि नं तज्यानाच्वंगु घात नं खनाः रितुं ख्वबि लः लः धाय्‌काः गन वना वइगु धकाः न्यन। सुमतिं मनमनय् धाल, अजू चायाः धाल, प्याखं स्वः वनेगु मनय् तया वयागु ततायागु प्याखं हे खन। तर वं छुं हे मधासे तताम्हेसित धाइ, छन्त हे नापलाः वयागु छाय्, छ छु यानाच्वनाच्वनागु? छेँय् धाये म्वाः ला छं थथे गति यानाः? रितुं धाल, जिगु कर्म थथे हे का, छु याये? थःगु दुःख कनाः छेँयापिन्त नं पीरं छाय् तक्यंकेगु धकाः सुमतिं धाल। थथे न्ह्याबलें खःसा ला सह यानाच्वने मज्यू बा, अथे यानाच्वने मज्यू, मुद्दा मिद्दा तयाः डिभोर्स याना छ्वये माल का थ्वयाम्ह नाप। थ्वया नाप नं छु च्वनाच्वनागु? तंम्वः पहलं धाल। न्हाचः ल्हातिं तया वःगु व नारा न्यना वःगु जोशं वयागु हि क्वाना वल। रितुं धाल, छकः निकः जक खः। भौचय् खि तपुइ थें रितुं थःगु घाः तपुइत कुतः यात। अथे मुद्दा सुद्दा तयाः मांबौया इज्जत छ्वयेगु ज्या याये मज्यू। तताया खँ न्यनाः सुमति व नापं च्वंम्ह तःमां न्ह्याबलें अथे ल्वापु जुइ धाःगु खँ वं धाये मधाल। हानं अजाःम्ह भिनाजुयात मतिना यानाः घरि घरि खातां कुतुं वइ, खातां कुतुं वइ धकाः सातु साजु खनाः दला सारे दिक्क नं जुल। अले उयो मतिनाया खनाः लभ is blind धाइगु थ्व हे खः ला धइथें नं ताल। सुमतिं थय्‌क स्वइच्वन। ततायागु व मतिनाया मिखा व वयागु धापू न्यनाः मिस्तय्‌गु नुगः ला धन्य का धइथें सुमतिं ताय्‌कल। भाःत धाल कि ला न्ह्याक्व दुःख ब्यूसां सह यानाच्वने फुपिं। उगु नारी दिवस ब्यानरलय् ल्हातिं तया वइगु सुमतिया लातां केरा स्वः थें स्वयाः अजू चायाः ततायात स्वयाच्वन। हानं पिनेलय् नारा धन्के जुया वःगु खनाः व ला झुमि वंम्ह थें विवश हे जुल। छु याये थ्व? लँय् नारा, छेँय् ख्वबिया धारा का धकाः मतिइ तयाः च्वन। काग कराइरंछ, पिना सुकिरंछ धाःथें थ्व न्ह्याक्व नाराया न्ह्याक्व होटलय् कार्यक्रमया छेँय् छेँय् थथे हे का। धापू लुमंकाः नारा न्ह्याक्व धन्के याःसां छेँय् छेँय् जुयाच्वंगु मिसातय् प्रति गन खने दय्‌क अप्वलं दःसा खने मदय्‌क मानसिक, शारीरिक हिंसात ला अझ नं जु हे च्वंगु दु। अथे हे मिस्तय्‌गु नायुगु नुगः थःगु मिखाय् न्ह्यःने जुयाच्वंगु ज्वलन्त थः ततायागु दसि खनाः मफुतय् ल्हाःचिं तया वया धयाथें ताय्‌काः थःम्हं थःम्हं तुं आत्मग्लानि जूम्ह थें सितुयात क्वातुक घय्‌पुनाः स्वयाच्वन। बाखं क्वचाल। सुभाय्। जिगु चिबाखंया छ्यं खः, ल्यासे अजि। थौं ल्यासे ल्याय्‌म्ह ग्वाहालि पुचः या जःपिं सकलें न्यासि न्यायेम्ह मुनाः ननि सफा यानाच्वन। विशेष कथं ननि झःझः धाय्‌काः च्वन। हान्सा बहनी त्वाः नायः हिरानारायण बाज्याया निक्वःगु जंक्व, जंक्वया भ्वय् अन हे ननि भ्वय् नकेगु। अथे हे भ्वय्‌या ठेक्का त्वाःया भौमचा पुचःतय्‌सं काःगुलिं फुक्कं जानाः भ्वय् ज्वरय् यायेत तयार जुयाच्वन। ननि च्वंपिन्सं सुयां छु, सुयां छु यानाच्वन। ननि च्वंपिन्सं न्ह्याबलें सुयां भ्वय् नके माल कि ननि च्वंपिन्सं फुक्क मिलय् जुयाः, मिलय् चलय् जुयाः याइगु। अमि नारा छगू नं दय्‌कातःगु दु। थः ननि थःम्हं दय्‌की, थःगु ध्यबा थःथाय् प्वंकी। व ननि छगू नमुना हे धाःसां ज्यू। जःलाखःला उलि हे मिलय् जू। वयात वं सहलह यायेगु, ग्वाहालि यायेगु, ग्वाहालि याइपिं। अन ल्यासे अजि धकाः सकस्यां यःम्ह अजि छम्ह दु। बुदाम्ह ठेकेदार हाकु बाज्या ठेक्काया ज्या याः वंबलय् अन हे गामय् च्वंम्ह ल्यासेम्ह मेगु जातया मिसा छम्ह इहिपा याना हयाः पिने तयातःम्ह। बाज्याया कलाः जूगुलिं फुक्कसियां वयात ल्यासे अजि धाइगु। वयात बाज्याया थःथाय् छेँनं दुत्यंके मफु, वया जहानपिन्सं दुकाय्‌के मब्यू। उकिं व अजि बाज्याया छेँनं दुमथ्याः। अथे हे छेँनं जात मिलय् मजूम्ह बुरा मेसिके वन धकाः थः छेँनं वयात दुम्का। व ल्यासे अजि उखे नं मथ्यं, थुखे नं मथ्यं। आः ला बाज्या नं मदये धुंकल। वया काय् छम्ह दुम्ह नं भुखाचं ल्हाना मन्त, बिचरा ल्यासे अजि याकःचा। वया सुं नं थःथिति धयापिं मदु। अजिं थौंकन्हय् अन हे छम्हय्‌सिगु बल्चाय् ज्या यानाच्वनाः बुँइ भचा भचा तरकारी पिनाः खा छम्ह निम्ह, हँय् छम्ह निम्ह लहिनाः थः ज्यूज्यू सःसःगु ज्या यानाः ज्यूं तुं जीवन हनाच्वन। अय्‌सां वया ख्वाः न्ह्याबलें चक्कं, न्ह्याबलें न्ह्यू ख्वाः, स्वयेबलय् आत्मबल तसकं बल्लाःम्ह थें च्वं। सफा यानाच्वंथाय् ननि ल्यासे अजि नं चंचं धयाः सफा यानाच्वंपिं मस्तय्‌त कुंचापाखे क्यनाः धाल, "ए मस्त स्व, थन कुंचाय् नं भचा धू धाये दु का। जिं नं ग्वाहालि यानाबी ला हिं?" धकाः पर्सि म्वः थकयाः ग्वाहालि यायेत न्ह्यलुल। ल्याय्म्ह पुचःया नायःनं धाल, ख्याःया थें धाल, "म्वाः म्वाः ल्यासे अजि, जिमिसं याये। बर्किन्त न्हान्चा भ्वय् वयेत याकनं छाय्‌छी पियाः वा हुँ।" ल्यासे अजिं धाल, "अँ, जि हे ज्यू नि। जि अन उखे भौमचा पुचलय् नं नकतिनि लाबा प्वलाः ग्वाहालि याना वइगु।" ल्यासे अजिं धाल, "अँ, आः भ्वय्‌या छेँय् वनाः छुं छां यायेमाल धकाः छकः स्वन्त्यं वनागु। अथे हे दुर्गाचिउ क्यबय् वनाः गुलाब स्वां छप्वः दु ला धकाः नं स्वः वइम्ह का।" अले ल्यासे अजिया न्ह्याबलें छ्यनय् ह्याउँक स्वां छप्वः तइ तइ। वं धाइ, "बुदां गुलाब स्वां बियाः ह्यय्‌का हःगुलिं उइ हे लुमन्ति छुना जुयागु का" धकाः, दःसा गुलाब मखुसा ह्याउँक स्वां न्ह्यागु याःसां छुना जुइगु। अहिल्या पुचःया दुजलं धाल, "ल्यासे अजि, जिके मखमलं दय्‌कातःगु गुलाब स्वां छप्वः दु, छन्त यः ला?" ल्यासे अजिं धाइ, "मखु मय्‌जु, जितः ला अय् बास मवः स्वां मयः, जितः ला बास वः हे स्वां माः।" अले मेम्ह पासा निसाचां धाइ, "स्व ल्यासे अजि, हुंकन दुर्गा तःमानं गनेद्युथाय् गुलाब छप्वः छान थुकू थें च्वं, का हुँ।" ल्यासे अजिं लय्‌लय् तयाः धाइ, "ए खः ला? अय्‌सा ला प्रसाद नं जुल, छ्यनय् छुइत नं जिल का" धकाः न्ह्यू ख्वालं ननि न्ह्यःनिसें च्वंम्ह गनेद्यःपाखे वनी। उबलय् लाक सफा यानाच्वंपिन्त च्या त्वनेत वःम्ह लक्ष्मी तताजुं ल्यासे अजित ध्वदुइक नापलाइ। अले वं धाइ, "ए ल्यासे अजि, पहिले च्या निं त्वं वा ले नु।" ल्यासे अजिं धाइ, ब्वाँय् ब्वाँय् वनी, मानोके छुं वया तःधंगु चिज तनी थें, "मखु मखु, जि ला अन, जि आः च्या त्वं वये मखु, अले त्वं वये" धकाः ब्वाँ ब्वाँ गुलाब स्वां कायेगु लागि व वनी। व वंगु स्वयाः लक्ष्मी तताजुं धाल, "स्व थ्व बुरी, जंक्व यायेगु बैस जुइ धुंकल, अय्‌नं बल्लाः धिसि धिसि धाःगु।" अले च्या त्वनेत वःपिं ल्यासे ल्याय्म्हचातय्‌सं नं धाइ, "अँ, खः द्या, यमांसा स्वसा, थथे अपाय्‌सकं जंक्व याये मछि त्यने धुंकल ला व ल्यासे अजि?" न्ह्यःने वा निपु मदुसां न्हिलेबलय् हिस्सा हे दु का ल्यासे अजि ला, साह्रै हे बल्लाःम्ह का। अले सिरिनं धाइ, व अजि ला तसकं बल्लाः, तसकं एक्टिभ। न्ह्याथाय् नं वना हे च्वनी, भजनय् नं, बिहारय् नं, सुथ न्हापां त्यः नं चाःहिउ जुयाच्वनी, गबलें गबलें अन सहकारी नं वनाच्वनी, हानं न्हिच्छि न्हिच्छि ल्हाः नं मदी, गबलें इताः कयाच्वनी, गबलें गुन्द्रुक फिनाच्वनी, गबलें अचार दय्‌काच्वनी, गबलें तितःता दय्‌काच्वनी, व सहकारी अथे दय्‌काः म्ये यंकीम्ह। उकिं जक मखु, अखुन्हु सिना ज्या याः वःबलय् नं म्ये हालाः प्याखं ल्हुयाः सकसितं छता मेस नये यः ला, छता मेस नये यः ला धकाः फुक्कसितं मिश्री व नइकाः इनाच्वंम्ह। दुःखया धयागु ला वं भाय् मस्यू। अले लक्ष्मी तराजुं अछि, लक्ष्मी तराजुं सही थापय् धाइ, खः द्या, व ल्यासे अजि दुःख धयागु सि हे मस्यू। दुःखयात वं गय् यानाः क्वःछीगु स्यू। पीर ब्यथा नुगलय् दुसां सुचुकाः न्हिला जुइ सःम्ह। निन्हु म्वायेगु जिन्दगी न्हिला हे म्वायेमाः धकाः धाइ जुइम्ह। गबलें समूहलय् वइबलय्, ए अजि, छं पीर मदु ला? याकःचा गय् यानाः छु याये थें मताः ला? छं ला न्ह्याबलें न्हिलाच्वनी ख्वाः धकाः न्यंसा वं छु धाइ धाःसा, अजि हे थःगु पीर कर्पियात कनाः छु ज्या जुइ? कर्पिन्त छाय् दुःख इउँ ज्वनेगु? लुलुगु नयेगु, जुजुगु स्वयेगु का मय्‌जुपिं। परि परि आउँछ, तरि तरि जान्छ धाइ मखु ला धकाः न्हिला न्हिला फुक्कसितं खँ ल्हानाच्वनीम्ह। अले मरेपछि दुम्मै राजा का धकाः न्हिला जवाफ बियाः मन त्याका जुइ फुन। व खँ न्यनाः अतिसां धाल, ल्यासे अजि ला म्वायेगु कला धात्थें स्यूम्ह खनी का, टेन्सन फ्री जिन्दगी झीसं नं फलो यायेमाः थें च्वं का ल्यासे अजित। थःगु नुगः स्वःसां नं न्ह्याम्हसित मालेबलय् उलि हे ग्वाहालि याना जुइगु। सुयां त्वालय् मचात स्कुलय् लं लिहां वयेबलय् काः वने मफुसा, का ले का ल्यासे जि छकः मचायात कयाब्यु धाःसा काः वनीगु। अले सुनिचां धाइ, व हे ला अखुन्हु मखं ला विजय तःमां निम्हं विदेशं लिहां वये धुंकाः मफुबलय् अमित मांमांगु सेवा यानाच्वन। व छम्ह मरुसा ला क्वाःलः छगू दाय्‌का त्वनीपिं नं मरु। काय् म्ह्याय्‌पिं फुक्कं गुम्हं अस्ट्रेलिया हं, गुम्हं अमेरिका हं, सुं मदु। व छम्हय्‌सियां क्वाःलः दाय्‌काः वासः न्यानाः बियाः अमित बिचाः सुचाःकुचाः यानाच्वन। उकिं ला धयो। उकिं ला थ्व त्वाःया विशेष यानाः थ्व ननिया सकसियां यःम्ह लोकंह्वाःम्ह अजि सकसियां वयात ल्यासे अजि धकाः मानय् यानातल, माया यानातल। थःथःगु ज्या सिधय्‌काः फुक्कं थःथः छेँसं वन। सन्ध्या काइलय् फुक्कं बांबांलाकाः ननि क्वहां वल। ग्वाहालि याइपिं ग्वाहालि याः जुल। जंख्व याइपिं बाजे बजेपिन्सं बाजे अजि नाप च्वनाः भ्वय् वःपिन्त सिन्हः तिकाः दक्षिणा बियाच्वन। ल्यासे अजिं नं बांलाःगु ह्याउँगु गुलाब स्वां छुनाः छाय् पिया वल। ल्यासे अजिं नं सिन्हः तिनाः ल्याय्म्ह पुचलय् धाःवल, "ए मस्त, छिमि सिन्हः ति धुन ला?" ल्याय्म्ह पुचलय् नापं च्वनाः धाल, "धुन, धुन।" ल्याय्म्हतय्‌सं धाल। अपिं ल्याय्म्हपिं नाप खँल्हाबल्हा ल्यासे अजि एकछिन त्वले जुयाः बाजे अजिपिन्त स्वयाच्वन। किरण पुचःया नायः नं ख्याः याये थें यानाः न्यन, "अजि छाय् तसकं सिरियस जुयाः स्वयाच्वन? छं नं त्वालां च्वनाच्वन छाय्?" अजिं धाल, "अथें।" अले किरणं धाल, "अजि छं नं थथे जंख्व याये यः ला कि छु?" अले अजिं धाल, "ए, यायां छु याये? ग्व जितः याइपिं? न काय् दु, न म्ह्याय् दु, सुनां याइ?" न्हिलाः धाल। अले ग्वाहालि पुचःतय्‌सं छप्वाः म्हुतुं धाल, "जिमिसं यानाबी नि।" अचानक हे सकसियां म्हुतुं पिहां वल। अले अजि वा मदु म्हुतु तफुनाः इतिति न्हिलाः फुक्कं अजि नाप न्हिल, "का ज्यू ज्यू।" अले अजि भचा सिरियस जुयाः हानं न्हिलाः धाल, "जितः जंख्व मखु, बरु किन्त जि मफत धाःसा भचा स्वया ब्यूसां ज्यू।" ग्वाहालि पुचःया मस्तय्‌सं धाल, "ल्यासे अजि धन्दा कायेमाः, जिमिसं स्वयाबी।" अजि धाइ, "सुभाय्, जिगु ला मन कुसे थाहां वल, छिमिगु खँ न्यनाः।" हानं अजिं धाइ, "जिं सहकारी भचा भचा जमा याना तयागु दु, व ध्यबा नं छिमिसं हे छ्यला च्वना।" ल्यासे अजियागु थ्व धापू न्यनाः मन कारी ल्यासे ल्याय्म्ह पुचःतय्‌सं ल्यासे अजियात जंख्व धात्थें यानाबीगु खः ला कि धकाः अन हे सरसल्लाह यात। ग्वाहालि पुचःतय्‌गु महिनाय् छगः च्वनीगु मिटिङय् ल्यासे अजिया बारे धकाः छगू प्रस्ताव नं तल। ल्याय्म्हत मुनाः ल्यासे अजियागु साइत स्वयाः तःजिक मखुसां जंख्व यायेगु क्वःछिनाः थ्व सुचं ल्यासे अजियात नं सःताः ल्यंकल। अले अन त्वालय् ग्वाहालि यायेमाःपिं ज्याथः ज्याथिपिं सुं दःसा अमिगु लागि नं अजिं बी धाःगु ध्यबाया कोष छगू ल्यासे अजि ग्वाहालि कोष धकाः स्वनेगु ला धकाः नं बिचाः यानाः, अले व कोषय् विभिन्न थासं चन्दात नं कयाः, उकी हे तयाः स्वनेगु धयागु नं क्वःछित। थ्व खँ न्यनाः ल्यासे अजि तसकं लय्ताय्कल। अजिया मिखाय् खुसिया लखं जाल। अले न्ह्यू ख्वालं सुभाय् बियाः लय्तातं ल्यासे अजिं मस्तय्त जय जुइमा छिमि बाबुपिं मैपिं धकाः ल्यासे अजि अनं तुं लिहां वन। बाखं क्वचाल, सुभाय्। जिगु स्वंगूगु चिबाखंया छ्यं दु रेस्पेक्ट, सम्मान। खय्त ला मस्त बौसिबें मांपति दी, जिमि नं अथे हे खः। जि काय्नं जितः त्वाक्क तिक्क बाहेक छुं धाइ मखु। वइत छुं माःसा मांम्हसित हे धाइ, काइ, न्याइ। मांम्हं धानं धाइगु, न्ह्यागु हे जितः जक हे पिलय् याइगु धयां थ्व मचां धाये दिक्क हे याइगु। बौम्हसित धाःसां ज्यू नि। बौम्हसित जुलं म्हुतु ल्ह्वनी मखु। बौया न्ह्यःने नवाये ग्याः जितः जक क्वारा क्वारा। बौत रेस्पेक्ट यानागु का मां धाधां काय्म्ह पिहां वन। जि नं गर्वं छाति भर्राय् दंकाः काय्या मागत पूवंका च्वना। अथे हे दिं बिना वनाच्वन। जितः नं ताल कि बौ काय्या स्वापू तापाना वं थें, फ्यासुया वं थें। काय् गुबलय् वल नं मस्यू, गन वन नं मस्यू, छु यात नं मस्यू। मांम्हं नं हालीगु, थ्व बुरा छु जूगु धइगु नि? काय्त छुं छसः हे धाइगु मखु। चच्छि दुहां मवःसां मतलब मदु, निभाक्क वःसां मतलब मदु। मांबौया ला मतलब मन्त म्वाःल का। थः मचा व कलाःया ला वास्ता दयेमाःनि। न मचाया मतलब दु, न कलाःया मतलब दु। छिं छुं छगू ला धायेमाःनि काय्‌यात। जि बैठकय् तुं च्वना च्वना काय् दुहां वल। जिं धया, बाबु, ई स्वयाः झी जुइ सय्‌केमाः, थःगु कर्तव्य नं थुइकेमाः, छ नं मचा मखये धुंकल नि आः। जिगु खँ पू हे वने मलावं टेबलय् च्वंगु करुवा हुतिंक वांछ्वयाः मांम्ह नाप हाः वन। मखु, छेँय् दुहां वये मलावं हे थ्व बुरा छाय् हाः वःगु? थ्व बुरां जि नाप छाय् निगू खोजा याः? वइगु खँ न्यनाः जिगु भराय् दनाच्वंगु छाति बेलुनय् हावा फुस्के जू थें जुल। उबलय्‌निसें जिं नं वइत नमवाना, वइगु भाषां रेस्पेक्ट याना। सुभाय्। जिगु प्यंगूगु चिबाखंया छ्यं दु धारणा। सिंचा, सिंचा थ्व नां मन्यंपिं, मस्यूपिं सुं हे दइ मखु। नेपाल भाषा ख्यलय् ज्वः मदुगु नां, साहित्यकार, पत्रकार, आख्यानकार, छु छु खः छु छु। अद्भुतम्ह साहित्यकार। खःला साहित्यकार धइपिं अद्भुत हे जुइमाः थें, जुइमाः, थथे जुल कि जक सकसिनं म्हसी, सकसिनं हनाबना तइ। वय्‌कः नं अथे हे खः। थौंकन्हय् ला वय्‌कः झन हे नांजाः। मिसा पुचलय् वय्‌कःया ध्याचु बिदां थौंकन्हय् तसकं हे बय्‌बय्। उकिसिनं मिसातय्‌त धाइगु साहित्यया ध्याचु च्वकाः तितिमतु तीगु मिजंपिं ब्वनामितय्‌त ला आनन्द हे वइगु। थःम्हं कलाःयात वा थः यजुयात वा मय्‌जुयात न्ह्यःने धाये मफुगु खँ वय्‌कःया च्वसुलय् ब्वने दयाः थःम्हं हे धयादी ग्यंकाच्वनीगु। थज्याःपिं ब्वनीपिनि ला सिंचा आदर्श हे। छन्हु मिसा पुचःया तःमुँज्या जुयाच्वन। विभिन्न प्रदेशया प्रतिनिधिपिन्सं थःथःगु खँ, समस्या, प्रतिवेदन न्ह्यब्वयाच्वन। छम्ह प्रतिनिधिं नेपाल भाषाया नांदंम्ह च्वमि सिंचाया च्वसु बारे खँ न्ह्यब्वल। सिंचा धाःम्ह च्वमिया बारे सायद छिकपिन्सं सि हे स्यू जुइमाः। वय्‌कलं मिसा जातियात हिबाय् चबाय् यानाः न्ह्यागु च्वःसां सकसिनं वाः वाः जक यानाच्वंगु दु। छाय् सुनानं विरोध याये सः मतंगु? छु स्वनिगःया मिसा व मिसा प्रतिनिधित कायर जूगु ला? वय्‌कलं न्ह्याबलें मिसातय्‌त जक होचय् याना च्वइ। वय्‌कःया सोच हे अज्याःगु, वय्‌कःया जहान उत्पीडित जुयाच्वंगु दु, कुण्ठित जुयाच्वंगु दु। तःमुँज्याय् सिँचाया विरोध जुल, नारा थ्वल, धाये सिँचा विरोधी मोर्चा गठन जुल, आन्दोलन जुइगु जुल। तर सिँचाया जहान सुनानं सु खः म्हस्यूगु मखु। थ्व हे दथुइ छम्ह स्वये हे भलादमि पहः वःम्ह सम्भ्रातम्ह ब्वनातःम्ह सःस्यू थें जाःम्ह मय्जुं ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यःने दं वइ। जि सुन्तले, जि यलया प्रतिनिधि, झीसं सुयागु साहित्य ब्वना उकिया सकारात्मक भाव व भावत थुइकेमाः, नकारात्मक भाव जक काये मज्यू। सकारात्मक खँ थुइकेत नकारात्मक खँ नं न्ह्यब्वयेमाः। थथे जूसा जक झीसं फरक ल्यये फइ। सिँचाया च्वसु नं अथे हे खः। मिसातय्गु बांमलाःगु बानी व्यवहार व व्यवहारत सुधार यायेगु तातुना वय्कःया च्वसुत खः। वय्कलं मिजंतय्गु नं बानी सुधारया च्वसु ध्यासु नं न्ह्यब्वयादी, झीसं थ्व मखं। हानं वय्कःया जहान उत्पीडित कुण्ठित जुल हं ग्व। जि ला ठीक हे जू, जितः छुं जूगु मदु। जि सिँचाया जहान। सभाकक्षय् सकलें अजू चाल। थःथवय् भुनु भुनु हाःगु जक ताये दत। मेगु छता खँ। सुन्तलेया सः न्यनाः फुक्कं सुंक जुल। सिँचां गुलि नं च्वसु च्वयादी, व फुक्कं जिके जितः न्यंकाः जक ब्वयादी, च्वयादी। थ्व खँ न्यनाः सकलें वाताहां जुल। निगूगु ब्व नं क्वचाःगु जुल। थुकथं थौं झीसं प्यपु प्यपु यानाः, म्हतिं नं प्यपु प्यपु यानाः 12 पु बाखं न्यने धुनागु जुल। अझ नं छपु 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 यानाः स्वपु बाखं न्यने बाकि दनि। दक्वसिबय् लिपांगु ब्वय् व हे बाखं न्यनेगु जुइ। सुरेन्द्रलाल भुजु, अमृतमान जः व अञ्जना ताम्राकारजुपिनिगु सलं वय्कःपिनिगु हे च्वसां पिज्वःगु मेगु छपु छपु बाखं आःया ब्वय् न्यने। दक्वसिबय् लिपांगु ब्वय् स्वयादिसँ थुगु स्वपु बाखं। हाकु चस्मा। थ्व बाखं थथे सुरु याये। जीवनय् गुबलें ल्यूलें मलाःम्ह सैनिक जनरल रविन्द्र क्षेत्री थ्व अवस्थाय् जिन्दगी हनेमाली धायेगु कल्पना मयाःगु खः। स्कुल नर्सरीनिसें हे न्हापां न्हाप जुयावःम्ह जनरल रविन्द्र आईएससी जाँचय् नं विश्वविद्यालयय् न्हाप हे जूगु खः। सेकेन्ड लेफ्टिनेन्टया तालिम ख्यलय् नं न्हाप हे लानाः सैनिक अधिकृत जूगु खः। स्वंगू पुस्तांनिसें सैनिक पृष्ठभूमिया क्षेत्री परिवारया काय् रविन्द्र जीवनय् छुकथं छुं कथंया अभाव मजू। इच्छा पूरा मजू धायेगु नं छुं मदु। जनरल क्षेत्रीया यय्कातःम्ह हे डाक्टर रिता थापा नाप 8 दँ न्ह्यः ब्याहा जूगु खः। भाःतम्ह सैनिक अधिकृत व कलाःम्ह सैनिक डाक्टर जुयाः ज्या नं छगू हे विभागय् जुयाः निम्हतिपिसया जीवनय् यच्वगु खुसि साथं सल्ल न्ह्यानाच्वंगु खः। 2052 सालंनिसें देशय् जूगु द्वन्द्व क्रमशः उग्र रूपं काकावल। 2058 सालय् संकटकाल लागू यानाः सरकारं सैनिक छ्यलेया निर्णय यात। सैनिकत फिल्डय् क्वहां वल। सैनिक व माओवादी विद्रोहीत नापं थाय् थासय् विखण्डन जुल। निगू पक्ष हताहत यक्व थासय् जुल। सर्च अपरेसनया सिलसिलाय् जनरल रविन्द्र क्षेत्री लगायत तःम्ह जवानत शत्रु पक्षं तःगु एम्बुसय् लानाः घाःपाः जुल। हेलिकप्टरं उद्धार यानाः सैनिक हस्पिटलय् हल। उपचार सुरु जुल। अधिकृत क्षेत्री तसकं घाइते जूगु जुयाच्वन। दुगाःमखय् गोली लाःगु जुयाच्वन। 3 ला लिपा हस्पिटलया उपचार लिपा छेँय् हल, तर प्वाथः क्वय् छुं हे चले मजुल। थी च्वः वःगु छुं हे मचाल। प्वाथः च्वय् दक्वं स्वस्थ जू, नयेत्वने फु, न्यासि वने फु, खँ ल्हाये फु, व्हिलचेयर छगू सहारा जुल। कलाःम्ह नं डाक्टर जुयाः सेवाखय् छुं कमी मजुल। व्हिलचेयरय् च्वनाः अफिस वनेगु नं सुरु यात। छम्ह सैनिक अधिकृतया नातां रविन्द्र ख्वालय् निराशा व पीडा धाःसा मदु। सेनाया ज्या युद्ध यायेगु हे खः। सेनाया ज्या धायेगु हे युद्ध यायेगु खः। युद्धया दौरानय् छुं नं जुइ फु धायेगु सेनाया जवानं मस्यूगु खँ हे मन्त। थुलि जूसां ज्यान बचे जूगु हे उपलब्धि ताय्काः सकारात्मक सोच तयाः जीवन न्ह्याकाच्वन। ल्यापटप छकः पासा जुल। छम्ह सैनिक अधिकृतया ज्याखँय् छुं हे कमी मयासें ज्या यानाच्वन। उच्च मनोबल व जनरल रविन्द्रं हानं चाहिँ ज्या सुरु यात। कलाःम्ह डाक्टर नं तनमन सेवा यानाः सेवाया नाप अफिसया ड्युटी नं यानाच्वन। जनरल रविन्द्रयात सेवा याइपिं मेपिं सैनिकत जवानत नं मरु मखु। समस्या थुथाय् जुल। जनरल क्षेत्रीया उमेर नकतिनि 39। कलाःम्ह डाक्टर रिताया उमेर नकतिनि 35। काय्‌मचा नकतिनि 7 दँ जक। डाक्टरीत भाःतयात सेवा याइ, माया याइ, घय्‌पुइ, चुप्पा नइ व्यवस्था भाःतम्हेसिया प्वाथं क्वय् छुं हे चले मजू। रिटायरयात ज्या मछिनी, मिखालय् ख्वबि वइ, थःगु भाग्ययात दोष बी, उकुस मुकुस जुया वइ, बाथरुम वनी, फ्रेस जुया वइ। एवं रीतं ई गुजरे जुइ। डाक्टर रिताया ख्वालय् चयन मन्त। अधिकृत रविन्द्रया सेवाखय् छुं कमी ला जुइ मखु। सैनिक अस्पतालं डाक्टर जयन्त नं बरोबर स्वः वइ। डाक्टर रिता नाप रविन्द्रया स्वास्थ्य बारे बरोबर सल्लाह याइ। डाक्टरतय्‌गु सल्लाहया दौरानय् निम्ह डाक्टर बिचय् खँल्हाबल्हा जुइ। गुबलें न्हिलेगु ख्यायेगु नं जुइ। छन्हु डाक्टर जनरल व डाक्टर रिताया ल्हाः ज्वनाः न्हिला न्हिला खँ ल्हानाच्वंगु अधिकृत छेत्रीं खन। छन्हु चाहिँ, छन्हु डाक्टर जयन्त व डाक्टर रिता ल्हाः ज्वनाः न्हिला न्हिला खँ ल्हानाच्वंगु अधिकृत छेत्रीं खन। लप्तेन छेत्रीं मिखा तिसी। उघ्रिमय् लप्तेन छेत्रीं व्हिलचेयर चाय्‌काः विमुख दिशाय् स्वइ। थःत सेवा याइम्ह सैनिक जवानयात सःताः हाकु चस्मा न्यानाहयेत अर्डर याइ। बस, थुलि हे जक। सिल। जिगु चिबाखंया नां खः साहस। थौं हेरमाया तता तसकं लय्‌लय्‌ताः पहलं। ति जक जितः नापलाः वल। थौंया वया ख्वाः एकदमै फरक। वसः नं न्हापा थें मखु, एकदम बांलाः वसः फुनावःगु दु, लय्‌लय्‌ताः पहः दु, तःपता छज्वः नं सुयावःगु दु। गबलें मयाः थें समाः यानाः आकाझाकां जितः नापलाः वल। वयागु समाः खनाः जि अजू चायाः स्वयाच्वना। न्हापा जूसा ख्वालय् सिन्हः छपता हे मतिइम्ह, बांलाक हे मसःम्ह, बांलाक हे म्वाःम्ह, न्हिलाः खँ ल्हाःसां फ्यास्स छकः जक न्हिलीम्ह। ख्वालय् न्ह्याबलें न्ह्यसःया ल्वहंमां तिल क्वसिनातःम्ह थें जाःम्ह थौं साह्रै न्ह्यू ख्वाः वः। अथे हे सुइतति दुम्ह जूसां वया कष्ट, दुःख कष्ट वा मधाः, फय् मधाः, ज्याया बोझं यानाः व एक स्वयेबलय् स्वये 50 दति दुम्ह थें च्वं। न्ह्याम्हां मधासें म्ह्याय्‌पिं निम्ह ब्वलंकेत, चान्हि मधासें ज्यामि ज्या जिल ला, छेँ ज्या जिल ला, मेगु ज्या फुफुगु ज्या याना जुइगु। गबलें थाय् थासय् ब्वने कुथिया न्ह्यःने वनाः हासापसः तयाः जीवन घःचाः न्ह्याकाच्वंम्ह तसकं मेहनत याइम्ह खः हिरा तता। व हानं तसकं इमानदार नं। हिरामाया तता धाल कि फुक्कसियां यः। ज्या याइगु नं बांलाःगुलिं यानाः सकसियां वयात हे निन्हु न्ह्यः हे बुक यानाच्वनीगु। थौं छकः जिथाय् वा, थौं छकः जिथाय् वा धकाः। तर जिथाय् धाःसा व लाःसां मलाःसां छथु जूसां नं वइब्यू। वं जिगु थःछेँ क्वथा छकू बिया तयातःम्ह जूगुलिं जिमि मांयात धाल कि व जिगु ग्वाहालि यायेत तुरुन्त हे थ्यं। वया भाःत अन थन मदय्‌क वंम्ह हं। मस्त हे चिचि दछि ति दुबलय्, चिधिकःम्ह मचा हे दछि ति दुबलय् तंम्ह, सित ला मात ला छुं नं मस्यू। भाःतम्ह नं भचा चिचिधंगु ठेक्का काइम्ह थें, ठेकेदार थें, छेँ दनिगु ठेक्का पत्ता याइम्ह, तर ठेक्का डुबय् जुयाः हावा स्यनाः तन हं धाइ। तर हिरामायागु साहस मानय् यायेमाः। भाःतम्ह मरु, अथे 12 दति दत। अय्‌सां वं दुःख सियाः वं आवंनिसें उसांनिसें थथे ज्या यानाः वं गुजारा चले यानाच्वन। अखुन्हुयागु महिनाय् न्ह्यः तक छेँ सफा याःम्ह थौं ला हिरा तता ला मेम्ह थें च्वनावल बा। जि वयात मन्यंसे च्वने मफुत। जिं न्यना, ओहो, हेरमाया तता थौं छाय् छ हिरोइन थें च्वंकाः बांलाक वल, छु खः राज? छं भाःत दियां वल ला कि छु? वं मुसुक्क न्हिलाः धाल, जि मस्त अमेरिकाय् आखः ब्वंके फइगु जुल मय्‌जु। मस्तय्‌गु भविष्य बांलाइगु जुल। जिगु प्रार्थना द्यःनं नं न्यल। जिं झन अजू चायाः न्यना, छाय्, छं भाःत अमेरिकाय् लानाच्वंगु ला कि छु? हे मखु दया, वयागु नां काये मते। वयागु ला खँ हे न्यने मयः। वं भचा बुलुक्क ख्वाः तयाः धाल। अले छु सा, छं थःछेँय् ध्यबा धाबा छ्वये यल ला कि छु? थःछेँपिनिगु नं नां हे काये मते। जि एकदम मफु धकाः छकः वनाबलय् ला अमिसं गय् हिस्यानाः गय् हेपय् यात। ध्यबा ज्वनाः वंसा धकाः फुक्कसियां यय्‌की। उसांनिसें जि थःछेँय् नं मवना। अले न्यना जिं, छु जुल ले, छ छाय् ले थौं थपाय्‌सकं बांलाकाः लय्‌लय्‌ताया वयाच्वन? अले वं न्हाय् भचा फुइक्क यानाः जितः स्वयाः धाल, जितः दिपि लाःगु, जि थौं अन्तर्वार्ता बिया वइगु। हो, जि ला वातां जुल, छक्क जुल, छु छु जू थ्व धयो। हँ, जि ला झसंक वना, गबसं मतिइ मत्याःगु खँ। छु धयागु थ्व? न्ह्यः ला ज्वःला थें विश्वास हे याये मफुत। हिरा ततां स्वयाः हानं जितः स्वयाः मिखाय् आशया मत च्याकाः मांनं लडाइँ त्याकाः वंम्ह सिपाइँनं थें जितः गर्व याये पहलं स्वयाः च्वन। अले हानं जिं न्यना, छं गय् यानाः भरे याना हिरा माया? हिरा तता? हिरा ततां धाल, जिं नं गथे गांया स्कुलय् टेस्ट पास यानातयागु दु। व मिजं नाप फसय् जुयाः बिस्युं वयागुलिं थःछेँय् नं इज्जत म्यूम्ह धकाः दुमकाःगु, वास्ता नं मयाःगु। उकिं आः छकः वनाः नं जितः अथे फुक्कसियां हिस्याना हल, हिप्पा याना हल, उकिं जि अन गबलें नं मवनागु। वया खँ न्यनाः वयागु आत्मसम्मानया भावना व साहसयात न्यनाः गर्व ताय्‌काः धया, धन्य हिरा तता छ ला। अले वं धाल, मनू छकः जन्मे जुसेंलि काय् जुइ मज्यू, साहस याना म्वायेमाः, हरेस नया मज्यू। थौं जिगु तःधंगु हे म्हगस पूवं थें ताय्‌का च्वना। अले हानं जिं न्यना। वयात न्ह्यसः तया, अले छन्त स्पोन्सर सुनां यात ले? अले गय् गय् यानाः मिले यानाच्वन बा, अन वनाः ला थाकुइ नि। वं धाल, न्ह्यःने छेँय् च्वंम्ह कर्नेल साहेबया म्ह्याय् नाप खँ ल्हाये धुन जिं। वं मिले यानाबी धाःगु दु, वं फुक्क स्वयाबी धाःगु दु। अले जिं धया, ए, खँल्हाबल्हा जुइ धुंकल। हानं ताःहाकःक सास फेयाः हिरा ततां धाल, न्ह्याथाय् वंसां ल्हाः चुलाः नयेगु ला खः नि, मखु ला मय्‌जु? थःगु मस्तय् भविष्य बांलाःसा गाः का। जितः नं जि म्ह्याय्‌पिन्सं नं छिकपिनि म्ह्याय्‌पिन्सं थें इंग्लिश खँ ल्हाये छकः, फर्र इंग्लिश खँ ल्हाये छकः न्यने मास्ति वः। आः अमेरिकाय् वनेकि ला खँ ल्हाये जुइ हला? वं मन थाहां वय्‌काः न्हिलाः धाल। जिं धया, आः अमेरिकाय् वनेकि ला झीसं स्वयाः नं बांलाक खँ ल्हाइ का। लिपा ला अमिसं स्वये स्वये जुइ नि द छकः धकाः हानं छकः झसुकाः तयाः धाल। अले हिरा ततां धाल, थौं थ्व हे खँ नं कनेत, अले छुं छुं ज्या यायेगु दःसां नं याना वने धकाः वयागु का नु मैया। वयागु खँ न्यनाः जिगु नुगलय् नं स्वां ह्वल। अले जिं मनं मनं धया, ओहो, थ्व हिरा तताया इच्छा ला पूवंकल बा। अले खँ ल्हाल्हां पहिला च्या छकः निं त्वने नु धया वना। मनं मनं जिं नं द्यःयात पुकारे याना धया, हिरा तताया मनसुवा पुरे जुइमा। जिगु न्यागूगु चिबाखंया छ्यं दु हिसिचा। आः जिं थ्वयात ला जा हे नके मखुत। थुखें उखें, उखें थुखें जक जुयाः जक वनाः जा हे नःगु मखु। का, छिं हे नकादिसँ। तिरिमय्‌जु हि चाचां जितः धाल, ए हिसिचा, न्यासि सायाच्वनागु ला? खुरुखुरु जा मनसे खुरुगु सुफा फ्यतुनाः जा नः वा। ममि नकूगु मयाः धइगु ला? दादी नकी धइगु ला? का वा पुता वा धाधां जिं हिसिचित जा नका। का स्व, जा ला सुचुक हे नल नि हिसिचां जि पुतां। सुथय् दुरुका वनाबलय् पसलय् भ्वतं न्यन, म्हिगः सु मचा नाप हालादियागु? पसलय् दुम्ह हरिनं धाल, सु नाप जुइ? व हे हिसिचा नाप जुइ का। थौंकन्हय् साप हे न्यासि, म्हिगः चुकय् न्यासि चाचां म्हिताच्वंगु स्वये हे नवाइम्ह थें च्वं जिमित स्वयाच्वंगु। सकसियां यः हिसिचा। जि मुसुमुसु काकां छेँय् वया। निदँ दत, चिधिकःम्ह काय्‌नं मांम्हेसिया बुदिं खुन्हु बर्थडे गिफ्ट धकाः हिसिचा हयाब्यूगु। तुयुगु म्हय् हाकुगु फुति फुति दुम्ह स्वये हे हिसि दुगुलिं वया नां हे हिसि तया। हिसिचित खिचा धाइगु मयः, वया तं पिहां वइगु खिचा धाल कि। खः नं खः, मनू थें हे व, फुक्कं स्यू। थु खालि खँ जक ल्हाये मसः। खः नं खः, व ला जिमि छेँया मचा थें हे। जिपिं निम्हं तिपू व व हे हिसिचा जक। हिसिचा हयाब्यूगु दंनिसें चिधिकःम्ह काय् भौ व छय् पिने अपार्टमेन्टय् च्वंवन। तःधिकःम्ह काय् भौ 10 दँ दत अस्ट्रेलिया वंगु। दुम्ह म्ह्याय् व जिलाजं नं विदेशय् हे। थःथितिपिं नं अथे हे खः। छेँय् काचाक्क वइपिं सुं मदु। सकलें थःथःगु हे धुनय्। उकिं जिमि बुराबुरीया पासा व हे हिसिचा दुगुलिं ई छाय् अःपु। थः मस्त व छय्‌पिं सकसियागु माया मतिना फुक्क व हे हिसिचित का। वइत स्वयाः मन लुधंकाच्वनीगु। छन्हु झम्सिख्यःया हार्ट क्लिनिकय् वनाः हार्ट क्लिनिकय् क्यनाः लिहां वयाच्वनागु खिचात मियातःगु पसः खनाः दुहां वना। खिचातय्‌गु नसा ज्वलं व मेमेगु सकतां ज्वलं नं दु खनी। ओहो, खिचाया लं छपाः हे 12,000 त्याः ला? जि अजू चायाः न्यना। पसल्यां धाल, जुइ खिचा, थौंकन्हय् ला खिचात मखु, छेँया मचात का। बुराबुरीतय् पासा छय् छुइ धइगु हे खिचात का। उकिं खिचातय्‌गु हलंज्वलं मस्तय्‌गु ज्वलं थें हे भाः खः। वइगु खँ न्यनाः जि लय्‌तायाः, ए, जिगु छेँया बाखं ला आपालंसिया अथे हे खनी धयाः थःगु मन त्याका। जिं नं जिमि हिसिचित छपाः लं व नयेगु हलंज्वलं न्यानाः पसलं पिहां वया। जिगु मन चंचं धाः, जिगु पलाः न्हापा सिबें ततःपलाः जू। जि छेँ थ्यंके हथाय् चाया, हथाय् चाल। सुभाय्। दक्वसिबय् लिपांगु ब्वय् छिकपिन्सं स्वम्ह स्रष्टापिनिगु, थौंया स्वम्ह स्रष्टापिनिगु च्वसां पिज्वःगु वय्‌कःपिनिगु सलं छपु छपु यानाः स्वपु बाखं न्यना। थुकथं 15पु बाखं झीसं थौं न्यने धुनागु जुल। अले हाकनं छकः इनाप याये, थौंया ज्याझ्वलय् वाचन जूगु गुलि नं बाखंत दु, छिकपिन्सं स्वयादिल व बाखंयात कयाः थःथःगु नुगः खँ बियादी धइगु जिमिसं भलसा कयाच्वना। आशा याये छिकपिन्सं अवश्य नं थःगु नुगः खँ व्यक्त यानादी। कासा थौंया ज्याझ्वलं जि बाये, बाये स्वयां न्हिबः आपालं आपाः सुभाय् देछाये अमृतमान जः, अञ्जना ताम्राकार व सुरेन्द्रलाल भुजुजुपिन्त। वय्‌कःपिन्सं थःथःगु अमूल्य बाखंत वाचन यानादिल। अथे छिकपिन्त नं आपालं आपाः सुभाय्। छिकपिन्सं थुगु ज्याझ्वः मन तय्‌क धैर्यतापूर्वक स्वयादिल। कासा जि थन बाये, व सिबें न्ह्यः अझ नं मेगु छता खँ धाये, व छु धाःसा देशय् जक मखु, हलिमय् कोरोना महामारी तच्वयाच्वंगु दु। कोरोना जक मखु, आपालं ल्वय्‌त झीगु न्ह्यःने दु। गुलि नं ल्वय् दु, व ल्वय् सुं नं व्यक्तियात दत धाःसा व ल्वय् मेम्ह व्यक्तियात सरे मजुइमा, उकिपाखे झीपिं सकलें सचेत जुइ। थुलि धासें जि थन बायाच्वना। बाये, सुभाय्।